सत मत छोड़े सूरमा, सत छोड़्या पत जाय। सत की बांधी लक्ष्मी, बा फेर मिलेली आय। हाँ, सेटिंग सही है। नहीं, सही है, सही है। ए गढ़ वो हथनापुर में आरम रचियो हे जी जी। हाँ। ए गढ़ हथनापुर में आरम रचियो हे जी जी। जाओ, जाओ। ए पांचू पांडु बेट्या भजन करे वो। या, या। आप कृष्ण हरण बूझे वो बारिता हे जी जी। हे। ए पांचू पांडवो भजन करे वो, आप कृष्ण कोई बूझे रे वार्ता, हे जी जी, हे। ए कतरा जुगां की थाने खबर पड़े वो, मंडप मंडाणे धूसे नाना वो, हे जी जी, हे। ओ कतरा जुगां की थाने वो खबर पड़े वो, मंडे वो मंडाणा ए धूसे नाना, हे जी जी, हे। ओ आवे मारो सायबो बीड़ी पड़्या वो। ए श्री कृष्ण रे पांडवां का प्यारा। हे, हे जी, जी। भगतोर भगवान की जय हो। तो एक समय कांई है के पांडवां के द्वारे हाँ। नारद जी महाराज आयगा। आया। नारद मुनि आयो जको बी पळसो हुवे है आपणे। ओहो। जब पळसा कने बठे ई चक्कर काटे, मांय कोनी बड़े। वाह जी, वाह जी। अबे पांडु तो बाने देख राजी हुया। हुया। ए के नारद जी महाराज, आओ, आओ, आओ। ओहो। अब फेर वो नारद मुनि देख के भाईड़ा आऊं कांई के। हाँ। आयो कोन जाए के, क्यों, क्यों? ओहो। क्यों ई तगड़ा पळसा में क्यों मने कोई आत्मा दिखे। ओहो, आत्मा दिखे। हाँ। हाँ। कोई बुजुर्ग लोग जका की क्यों कोई मोक्ष कोनी हुई क्यों। ओहो। रे बे उनका। हाँ। हाँ। अब नारद जी यान की बात कह दी। हाँ। तो नारद जी कह दिया जणा थाने ठा है के वो नारद तो सबको। हाँ। वो काम अब बीकी कुण कोनी माने। हाँ। देवलोक को सब देवताओं को प्यारो। वाह जी। जब मन में पांडु विचार करियो के नारद जी बात कह दी जकी लोह की लीक है। ओहो, बे कह दी जकी कह दी। क्यों इन तो ठा पड़े तो। हाँ। क्यों नारद जी, एक काम करो। हाँ। कियां न कियां थे कर आवो और बैठो और म्हाने बताओ, आ विधि बताओ क्यों। ओहो, इकी विधि बताओ। हाँ, आ मोक्ष कियां हुवे क्यों। आयो नारद। हाँ। ओ आयो नारद। ओ आयो पळसा। हाँ। तो नारद जी महाराज आर देख कर कहवे, देखो। हाँ। जीवां की मोक्ष जद हुवे। हाँ। गिंडा की खाल मंगाओ। ओ, मंगाओ। और बीको मंडप तणाओ। तणाओ। और देवी देवता ने और संतां ने सबळा ने बुलाए। हाँ। और एक हवन कराओ क्यों। करावो। हवन करार बीके मायने आहुत्यां द्यो सगळा जणा क्यों। देवो सब मिलर। अरे बस शब्द बोल र क्यों आहुत्यां देस्यो। हाँ। जणा क्यों जीवां ने शांति हुसी क्यों। ओ जणा बापरी मां के ठंड। हाँ। जणा क्यों देखो क्यों अब ढील ही कोनी, पहलो काम वही करस्यां क्यों। हाँ। जणा कांई करियो है के बे हथनापुर के मायने पांडव आपका बे नारद जी महाराज बताई जियां करियो। करियो। और कृष्ण भगवान ने भी हाँ। निमंत्रण दियो, उन्हें शंकर भगवान ने भी, और सबने कियो भाई, सभी देवी देवता ने थाने आणो है। आणो भाई। तो कियो गढ़ हथनापुर में आरंभ रचिया। रचिया। अरे पांचू पांडु बैठ्या भजन करे। करे। बे हवन सवन करा करूर बे जोड़ा उठे एक पाछा। हाँ। जणा कांई के कोई बड़ा बड़ा जीव हुवे एक बुजुर्ग। ओ, बड़ा लोग। बांके कांई धोक प्रणाम करया करे। करे भाई। जणा पांडवां के तो बड़ा बड़ा ही बैठ्या सारा, शंकर भगवान सिवाय बड़ा कुण हुवे? वाह जी, वाह जी, जो। हैं? हाँ। आदि उगादि शंकर भगवान है और ब्रह्मा जी बांसूं बड़ा कुण हुवे? हाँ। विष्णु भगवान, कृष्ण भगवान, बे सगळा आयोड़ा, बे राधिका जी, रुक्मण जी, ओ, सब पार्वती जी, पूरा ही आ। और अनंत में बांका गुरु दुर्वासा जी सारा ही आ। अरे। बे पांडु तो उठ उठ र आपका धंधे लागा। हाँ। अर कोई के धोक कोन दी। कोन दी। हाँ। हाँ। या। बे राधिका जी कहे जी भगवान, क्यों हाँ? हाँ। क्यों, ओ क्यों, ए पांडु है। हाँ। जका थे तो क्यों, हम बड़ाई में कोनी मावो के भाई धरती का खंभ है। ओ पांडु जस्या तो है कोनी जाणी। हाँ। हाँ। लेकिन क्यों आंका देखो, गुण देखो। ओ धोक ही कोन दी। आंका सिद्धांत देखो, आंके कस्या गुरु है, कस्या का माता पिता है, क्यों वाह जी, वाह जी। अत्यंत बड़ा बैठा है, जका के धोक प्रणाम ही कोन दी। जय हो। क्यों राधिका जी, यही है संसार में। हाँ, चले ही। थोड़ा दिन आडा दे। हाँ। अर क्यों राधिका जी, ल्यो पांडवां के चालां। चालां पाछा। पाछा आया जणा कियो, श्री कृष्ण देवी शारदा, पंडवां तणों दरबार जुड़े। जुड़े। आप कृष्ण हर ने बूझे वार्ता, कत्ता जुगां की थाने खबर पड़े। पाछा थोड़ा ही दिनां में आया जा कियो पांडवां उरा हो गयो। हाँ, पाछा उठी। कियो बोलो महाराज। हाँ। कियो थे आद उगादी भगत हो गए। हाँ। जणा सगळा ही कियो, म्हे तो ठेठ का ही हां। वाह जी। धरती आसमान रच्यो जणा हूं हां कियो। हाँ, जणा हूं हां म्हे हां। कियो जणा ही तो थाने कोई बात बूझूं हूं के। अरे। कियो कतरा जुगां की थाने खबर पड़े, मंडक मंडाणा, आद हुसैनाणा, धरती अम्बर ने कियो कुण घड़े? घड़े। हाँ, आ बात बताओ कियो थे। जय हो। कियो 1 मिनट रुको महाराज। हाँ। माता कुंता ने के, माता। हाँ। कृष्ण भगवान आया है। आया है। अर बे आ बात पूछे के धरती अम्बर कुण घड़िया, मंडाण मंडियो जकी बात बताओ के। बताओ। हे माता, बन बताए। हाँ। कियो नान्या रे, इयां ही देख्यो मैं तो। हाँ, मैं इयां ही देख्यो। हाँ। हाँ, वाह जी। सगळा ने कियो रे अर्जुन जी, थाने ठा है कि? कियो मने तो कोनी ठा। मने तो ध्यान ही कोनी तेरी। हाँ। जणा कियो जणा कुण ने ठा हो सके? हाँ। कियो देखो, चार वेद का जाणी है। हाँ। बिरमा जी है कियो। बिरमा जी है। जो बिरमा जी कन कांई है, चारूं वेदां का रचयिता है, अर बींके मांयने बे थाने बताए देसी। देसी। कृष्ण भगवान कियो थे सागे हो म्हारी। हाँ, चालो। थे साथ ही चालो कियो। हाँ। बिरमा जी कन चालां। चालो भाई। तो कांई प्रेमी सज्जनों, पांचूं पांडु, माता कुंता, ए राणी द्रौपदी, ओहो। अर बे कांई बिरमा जी कन दरबार जुड़े। अर कांई आगे की देखो बातां। ए हो। ए श्री कृष्ण या तो देवी रे शारदा हे जी जी हे। हे श्री कृष्ण वा तो देवी ओ शारदा हे जी जी आ। अरे बिरमा तणों दरबार जुड़े वो। इया, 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 इया। आप कृष्ण हर ने बूझे वो वार्ता हो जी जी ए। ओ जी धरती अम्बर ने कौन घड़े वो? श्री कृष्ण रे पांडवां का प्यारा, हे जी जी, हे। हे धरती अम्बर ने कौन घड़े रे? हे श्री कृष्ण ये तो पांडवां का प्यारा, हे जी जी आ। या, या। जय हो। जय हो। अब केवे श्री कृष्ण, देवी शारदा और बिरमा तणु दरबार जुड़े। जुड़े। आप कृष्ण हर ने बूझे वार्ता, अर कितरा जुगां की बिरमा जी थाने खबर पड़े। पड़े। अब बिरमा जी कांई है, कृष्ण भगवान ने, राधिका जी ने, आने सबने देख्या। हाँ। जे कियो यार हथनापुर पांडु र माता कुंता रे सगळा कियां आया है आज? हाँ, कियां आया है? काम तो कियो कोई मोटो ही है। ओहो, बड़ो ही है कोई। आओ कियो आओ, और कोई काम है तो बताओ। बताओ। तो बींके मांयने कांई है कि बिरमा जी केवे। हाँ। तो कृष्ण भगवान आ बात कियो। अरे। कि बिरमा जी, कोई धरती आसमान तो कियां मंडाण मंड्यो जकी बात है, बताओ कियो। बताओ। बिरमा जी कियो, देखो सा, इयां तो मने याद कोनी। कोनी। अर म्हारा वेद है, चार वेद है। हाँ। जो बांके मांयने कोई लिख्योड़ी हुवे। हाँ। जणा तो कियो मैं बताय देऊं। तो कियो आ बात ही सही है। हाँ। ल्याओ कियो बां वेदां ने ल्याओ और कियो बांने बांचो। बांचो, पढ़ो बांने। जा कांई के बिरमा जी है जका चार वेद हा जका ने एक एक कोनी बांचता, इयां कोनी भाई, सात ही मेलता बांने। हाँ। जाके सात कियां बसता, कियो बिरमा जी के कांई चार मूंडा। हाँ। ई वास्ते। वाह जी। तो चारूं वेद कांई बिरमा जी सात बांचे। बांचे। अर कांई कांई बांच अर पोथ्यां खबर करे। करे। अर देखां कांई कृष्ण भगवान ने आगे की बातां केवे तो कांई बातां बणे है। ए चारूं वो वेद रे बिरमा जी बांचे, हे जी जी, आहा। ए चारूं रे वेद बिरमा जी बांचे, हे जी जी, ए। ये हो। ये, ये। ए बांच बांच पोथ्यां रे खबर करे वो। ए सांची लिख्योड़ी पर भगवत आगे बांकूं, हे जी जी, आहा। ए बांच बांच पोथी भाई खबर करे वो, सांची लिख्योड़ी पर साहेब आगे बांकूं, हे जी जी, ए। हरिओम। ये झूठी झूठी साखां वो कौण भरे वो? श्री वो कृष्ण पांडवां का प्यारा, हे जी जी, हे। ओ झूठी झूठी साखां वो कौण भरे रे, श्री कृष्ण ये तो पांडवां का प्यारा, हे जी जी, हे। क्या बात है? या, या। जय हो। अब केवे। हाँ। कियो चारूं वेद बिरमा जी बांचे, बांच बांच पोथ्यां खबर करे। करे। साची लिख्योड़ी म्हारा साहेब आगे बांकां। हाँ। अर झूठी साखां कियो कुण है? भरे। तो एक एक पन्ना ने, हाँ। जो दो दो तीन तीन वारी बिरमा जी उथेल दियो। हाँ जी, जाओ। कृष्ण भगवान केवे, हाँ। कियो जी जवाब तो द्यो। हाँ, काई उल्टो है न उनका उन्हें। कियो महाराज, हे कृष्ण भगवान, आ चारूं वेदां के मायने कोई लिख्योड़ो ही कोनी। कोनी। अर कियो झूठी बात मैं बताऊं ही कियां? वाह जी। जणा कियो बिरमा जी, थाने ही कोनी ठा अर ए पांडु है जका ने कोनी ठा। हाँ। जा कियो मंडाण मंडियो जिकी बात कुण बतावे? हाँ। कियो शंकर भगवान कन चालो कियो। हाँ, बां कन चालो जटाधारी। हाँ। शंकर भगवान बता सके। हाँ। तो कियो चालो। चालो। तो काई तो पांचू पांडु अर बा बिरमा जी ने कियो थे ही चालो कियो सागे। हाँ, थे हो जाओ साथ। जब बिरमा जी सागे हो जावे अर शंकर भगवान कन जावे। हाँ। अब शंकर भगवान काई है, बे आगे की लख बाळा। हाँ। बाने ठा पड़गो कियो सगळा जणा आवे मंडली की मंडली। हाँ, पूरा का पूरा ही। हाँ। हे पार्वती। हाँ। कियो हाँ, कियो मैं तो धूणो छोड़ कियो अंतर ध्यान हूँ कठे। हाँ, आगे जाऊँ कठे। हाँ। कियो हथनापुर पांचू पांडु अर माता कुंता। हाँ। अर बा द्रौपदी जी की शक्तियां। हाँ। अर बिरमा जी की साथे बिरमा जी फेर आवे। आवे। अर कृष्ण है जठूं कियो कोई मामलो मोटो ही भारियो है, भारियो है कोई। अब धूणो, कैलाश को धूणो जगे, लेकिन बे शंकर भगवान कोनी लाध्या बठे। गायब ही होगा बठूं तो। ए मैया। हाँ। शंकर भगवान कठे? हाँ, बताओ। अब पार्वती जी देखियो, झूठ भी आपां कोनी बोल सकां। कोनी बोल सकां। क्योंकि बे बियाण का सा देवी देवता शक्तियां ही। हाँ, झूठ को नाम ही कोनी हो भाई। तो केवे के देखो बाहर तो अठे ही आ। हाँ। लेकिन अब है की जगह जको तो कियो थांऊं छाना थोड़ी है। कोनी। जणा बा भी बात सही है। हाँ जी। जणा बिरमा जी ने कियो, बिरमा जी ध्यान लगाओ। हाँ। बिरमा जी ध्यान लगाया, कियो देखो, शंकर भगवान पाडा को रूप धार लियो है। ओ, पाडा को। हाँ। अर कियो देखो, वे पाडा चरे है। हाँ। बां में बैठ्या है अर बां में फिरे। ओ। अरे कियो जणा बां में तो नरा ई है तो बे तो। ओ, घणा ही चरे घास बे तो। कियो बां में एक चानणो पाडो है कियो। चानणो। हाँ। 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 जो वो चानणो पाडो है, वो शंकर भगवान ही है कियो। वाह जी। जणा कियो, ठीक है भाई, अब शंकर भगवान ने जांच पड़गी। हाँ। कियो बिरमा जी बता दियो और ए आसी। आसी पक्का। बे शंकर भगवान 1 मिनट लागी, जको रंग बदलता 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 सारा ही होगा बे चानणा पाडा। हाँ, पूरा का पूरा ही होगा। हाँ, नरा ही होगा। अब कियो जी, कियो बिरमा जी, ये तो सारा ही चानणा पाडा ही है। ओ, कुण सो है मु मेन? मेन कुण है? हाँ। जणा बिरमा जी चुकलगा। बे चूकगा। जे कियो रे अब माटो किया ठा पड़सी। हाँ। जणा वो भींव पांडु कियो, चालो एक बात बता दियो थे। हाँ। थे तो अत्ती बता दियो, है तो हम ही के। हाँ, कोई साइड में तो कोनी के। हाँ, कियो है तो हम ही। हाँ। कियो जणा एक काम करो, ई नाडी के मायने एक जणो तो कियो आने घेरो। हाँ। अर मैं बैठूं कियो देखो ई डावा पर। हाँ। पग मेलूं बी डावा पर। ओ चौड़ा करूं टांगड़ा। नीचे कियो, नीचो कर काढो बा पाडा ने। हाँ। शंकर भगवान तो निकले कोनी। वो शंकर भगवान तो कोनी रेवेलो। ओ, दरी नहीं आवे नेड़ो ही। हाँ। वो शंकर भगवान तो पहली जाण गो। हाँ। जणा बांके मायनू एक बूढ़ो पाडो बणर मुंजा के कांडे चापड़ गो माटो। ओ, जीभ काढ ली बारे। हाँ। हाँ। पूरा पाडा ने भीम जी का पगां के नीचो कर काढ दिया। हाँ। कियो आमो तो कोनी रे, पाडा ही कोनी। कोनी। ब्रह्मा जी कियो है। है। है, कियो वो लास्ट आलो मुंजो है मोटो। ओहो। बठे देखो एक कियो चांपलेड़ो बैठो है। पाछे बैठे भी गए। जणा कियो ब्रह्मा जी जार केवे, शंकर भगवान, इयां रूप धार्यां ऊं कोनी पार पड़े। ओहो, चलो। हाँ, माता कुंता, द्रौपदी, पांचू पांडु, अर ब्रह्मा जी, कृष्ण भगवान आया है। हाँ। अर थे बाने आएड़ा ने कोई जवाब देवो। तो काई देखो शंकर भगवान ने बूझे रे काई बातां बणे है। श्री कृष्ण या तो देवी वो शारदा, ओ जी जी, ए। ओ श्री कृष्ण या तो देवी रे शारदा, हे जी जी, हे। शिव जी तणु रे दरबारी जुड़े वो। कृष्ण बात रे शिव जी ने पूछे वो, हे जी जी, आहा। शिव जी तणे दरबारी जुड़े वो। ओ श्री कृष्ण जी, हे। ओ कतरा जुगां की थाने खबर पड़े वो। जो, जो। मंडप मंडाणे शिव जी दूसे नाणा, हे जी जी, आहा। ए कतरा जुगां की थाने खबर पड़े वो, मंडणे मंडाणे हे दूसे नाणा, हे जी जी, आ। आवे मारो सांवरियो पीड़ पड़्या। हे श्री कृष्ण रे पांडवां का प्यारा वो, हे जी जी, हे। हे आवे मारो सांवरो पीड़ पड़्या रे, श्री कृष्ण हे तो पांडवां का प्यारा, हे जी जी। आ। तो देखो। हाँ। अब शंकर भगवान ने वे बात बूझे। बूझे। श्री कृष्ण देवी शारदा शिव जी तणु दरबार जुड़े। जुड़े। हाँ, कृष्ण बात शिव जी ने बूझे, किता जुगां की खबर पड़े। पड़े। मंडप मंडाणा धूसे नैणा, ई धरती अमर ने कुण घड़े। घड़े। हे डोकरा। हाँ। म्हे ई काम आया, कियो कोई या महाप्रलय हुई जिण टेम की कोई बात याद है तो बताओ। बताओ। पाछो कियां मंडाण मंडियो कियो। हाँ। हो, तो केवे शंकर भगवान देख कर केवे, कियो भगवान। हाँ। हे कृष्ण भगवान, थे समझ्या कोनी कियो बात में। वाह जी। कियो कियां? हाँ। कियो ए मन नहीं लादबा का रहता टंगरिया ने, ए ई वास्ते या थांकाला कई पॉइंट मोटा ही है कियो। ओहो, मोटा है। ए यान की बातां का कियो मैं तो यां ही देखियो कियो। हाँ जी। अब इतनी दूर फिरिया के अत्ता जणा सागे लिया के। हाँ। जणा बा राधिका जी अने जिको कुछ समझ में बैठी भी कहे। ओहो। कियो ए तो नाम का ही मोटा हा खाली। हाँ। ए धोक नहीं दीने। हाँ। जका तो नाम का ही मोटा हा, बाकी कियो बातां का ठा नी कोनी है। हाँ, पूरो ज्ञान कोनी है नी। कृष्ण भगवान एक ही बात बूझी है ने। हाँ। जकी कियो ब्रह्मा जी कनी कोनी लादी। हाँ। हैं? जणा पांडवां कन कठूं लादी। वाह जी। हाँ। जणा कियो भगवान थे ओ काई बात बूझियो, कियो राधिका जी यां ही है कियो। अब कुण बच्यो? जणा कियो अब तो कियो एक धरती सूं 9 जोजन ऊंचो एक कुम्हेर जी को धूणो है। हाँ। वो कुम्हेर जी आदु संत है। ओहो। और कुम्हेर जी कन चालां, अगर बिण ध्यान हुवे तो वो बतावे। बतावे। नहीं तो कियो अब कोई बच्यो ही कोनी। कोनी। अरे वाह भाई। धन्यवाद। वाह भाई निरंजन लादड़िया, क्या बात है। ए हे। श्री कृष्ण या तो देवी रे शारदा हे जी जियो। ए श्री कृष्ण या तो देवी वो शारदा हे जी जी। हाँ। या, या, या। आए कुम्हेर प्यारा, हे जी जी, हे। भक्त और भगवान की जय हो। अब के तो म्हाने भुला दिया दी को तो। यही होगी। ताका नी लागा अब के तो। वाह जी, वाह जी, वाह जी। तो भगवान की दया हूं कवे। हाँ। श्री कृष्ण देवी शारदा अर कुमेरा तणु दरबार जुड़े। जुड़े। आप कृष्ण हर ने बूझे वार्ता, किता जुगां की थाने खबर पड़े। पड़े। अब बिरमा जी कन काई? हाँ। बिरमा, विष्णु अर कृष्ण भगवान वे कुमेर जी कन गया। हाँ। बे कुमेर जी महाराज काई है, कोई पलक में लाग्योड़ा। लाग्योड़ा भाई। बे कोई पलक में लाग्योड़ा जणा कृष्ण भगवान क्यो, आंने जगावे कुण? ओ कुण की हिम्मत है? क्योंकि पहले का जो ऋषि मुनि आने, हाँ। जणा 6-6 मना, 12-12 मना, या गुरु दुर्वासा जी है जको बांका लेख है कि 1 लाख को प्रण लेर कोई माला में बैठगा। बैठगा। 1 लाख बरस। 1 लाख बरस। 1 लाख बरस बोला हुए। जो है। जे क्यो बांकी तपस्या 80,000 बरस बीतगी। बीतगी। 80,000 बरस। लेकिन पछे ने दिक पुराण में आवे तो एक उर्वशी नाम की कोई अप्सरा ही ने बा आर बांको ऋषि मुनि को सत डिगा दियो। कुण को? डिगा दियो। गुरु दुर्वासा जी को। वाह जी। जहाँ कहे त्रेता में तपस्या में लाग्या, अर मुनि दुर्वासा जा करके क्यो 1 लाख का प्रण टूट गया, हाँ। 80,000 बिता करके। करके। तो 1-1 लाख वर्ष की तपस्या में बैठ जाता ऋषि मुनि। हाँ। जियां काई है, कोई वो कुमेर जी है, जको कोई तपस्या में बैठो। हाँ। अब बांकी कुण की हिम्मत भाई बीने जगावे। वाह जी। जब बिरमा जी ने क्यो, बिरमा जी थे जगाओ। हाँ। क्यो नहीं पार पड़े। वाह जी। शंकर भगवान ने क्यो थे जगाओ, क्यो कोनी पार पड़े। कोनी पार पड़े। तो कुण जगावे? हाँ। जब पांडवां तो पछे केवा ही काई के पांडवों काई, अजी क्यो मैं तो नाव ही को ल्यां क्यो। वो ढेड़ा ही गुंजा में। जब बिरमा जी क्यो भगवान, कृष्ण भगवान ने क्यो, हाँ। के भगवान थे न जको सुधार बिगाड़ का धणी वो, जो जगाए तो मैं द्यूं। द्यूं। मैं या आवाज तो कोनी देऊंला। हाँ। पण कोई एक बात कहसूं। हाँ। बी बात के मायने क्यो कुमेर जी जाग जासी। वाह जी। जे क्यो कोई सी बात है जकी क्यो कहो। हाँ। अब बिरमा जी है, जका कोई वेदां के मायने कोई पिछला जन्म की बात ही लिख्योड़ी। हाँ। जकी भाई कुमेर जी ने कान में जार सुणावे। हाँ जी। अर काई देखा बे कुमेर जी जागे। हाँ। अर काई बातां बणे है। वाह सा महाराज। ए 12 रे बरस बाबा तप्यो रे इंडा में, हे जी जी, आहा। हे 12 वो बरस बाबा तप्यो रे इंडा में, हे जी जी, हे, हे। कोई ध्यान धरे वो। हो दोय दोय नैण थारा खोलो रे कुमेरा, हे जी जी आहा। ए गर्भवास को ध्यान धरे वो, दोई दोई नैण थाका खोलो वो कुमेरा, ए जी जी, हाँ। जाओ, जाओ। क्या बात है। ए द्वारे अरे भगवान खड़े वो, श्री कृष्ण रे पांडवां का प्यारा, हे जी जी, आहा। धन्यवाद, धन्यवाद। हरिओम। बोलो सतगुरु साहेब की जय हो। सांगलपति दरबार की जय हो। बोलो बंसीदास जी महाराज की जय हो। जय हो। इयां हरिद्वार गंगे मैया की जय। अब केवे श्री कृष्ण देवी शारदा और कुमेरा तणु दरबार जुड़े। जुड़े। आप कृष्ण हर ने बूझे वार्ता। हाँ। अर किता जुगां की थाने खबर पड़े। पड़े। अब आ वेद की बात है जका बिरमा जी ने कान के सारे जार सुणाई कुमेर जी ने। हाँ। क्यों? 12 बरस जोगी तप्यो इंडा में, गर्भवास को ध्यान धरे। धरे। दोई दोई नैण थारा खोलो कुमेरा, द्वारे थारे भगवान खड़े। खड़े। कुमेर जी मन में विचार करियो। हाँ। कि ओ पाछला जन्म की बात कुण बतावे भाई? हाँ। आवाज कियां आवे? जाओ। इतो शक्तिशाली जीव कठूं आवे? हाँ। के तो पलक लगा बलिया। हाँ। झटके सी ने आंख्यां खोली तो आगे तो कृष्ण भगवान, पाछू पांडु र माता कुंता और शंकर भगवान, पार्वती र। जो सबळा खड़िया। तो केवे, हे भगवान, कियो आज म्हारे धूणा पर कियो थे कियां पधारिया? हाँ। कृष्ण भगवान कियो जी कोई बात छोटी सी ही। हाँ। कि बोलो कोई आसी तो बताऊं। बता सा। कियो कितरा जुगां की थाने खबर पड़े? पड़े। कुमेर जी कियो आ चारूं जुगां की पड़े, कियो खबर तो पड़े जणा। पड़े, चारे जुगां की पड़े। हाँ। कियो जणा एक छोटी बात बताओ, कियो कसी? हाँ। कियो ई धरती अमर न महाप्रलय होयो जद की बात बताओ। ओ पुराणी आई बात आए बता दियो। जणा केवे सतयुग है। हाँ। ओ त्रेता युग। हाँ। और दुआपुर पांडवां को। हाँ। बी टेम की आ बात है। बात है। कुमेर जी कियो देखो कृष्ण भगवान। हाँ। आ बात जकी कियो एक दिन कोई सपना में आई। आई। कोई सपना रूपी बात है। हाँ। बाकी आ सांची कोनी कियो। कोनी। आ बहुत जूनी बात बूझ ली थे। ओहो। कोई दूसरी बताऊं कियो। हाँ। अजी कियो नहीं, इकी चाहीजे, आई बात चाहीजे मने। जाओ। कि तो ई बात को तो एक सपनो आयो। हाँ। अर बी सपना वाली बात बताऊं। बताऊं। जणा कियो देखो है पांचों पांडु र आ माता कुंता अर द्रौपदियां अर ए बिरमा जी र, ए सारा नाराज हो जाए कियो। हाँ। कियो नाराज कियां हो जाए? हाँ। कियो जी वो सपनो कोई एंड बेंड ही आयगो मने कियो। हाँ, बाजी। सही कोनी आयो कियो। जाओ। कियो थे तो आयो जियां तो को। हाँ। अत्ता जणा मूं कोई सपना आळी कोनी बताबा ने अमल भरी। ओहो, जाणा जो कोई कियो। जणा कियो को। हाँ। तो कांई तो देखो कुमेर जी सपना की बात बतावे। बतावे। कांई देखां अमर बातां बणे, कांई राम सभाई सुणे है। शेष किरण्यां ऊं बाबो सूरज वो ताप्यो हे जी जियो। हाँ। ए शेष किरण्यां ऊं बाबो सूरज वो ताप्यो हे जी जी। ओ शेष किरण्यां ऊं बाबो सूरज ताप्यो, 900 नदियां को नीर सूखगो, हे जी जियो। हाँ। शेष किरण्यां ऊं बाबो सूरज वो ताप्यो, 900 नदियां को नीर सूखगो, हे जी जी, हे। एक कुमेर कुंड को नीर सूखे वो। मंडप मंडाण धूसे नाणा, ए जी जी। भक्त और भगवान की जय हो। राखजो ध्यान नी। बोलो संगलपति दरबार की जय हो। अरे हाँ, ओ किलो माटी को तो सही है तो। अब केवे कुमेर जी है ना, बा सपना रूपी बात बतावे। बतावे। कियो हे भगवान, एक समय यान की आई। आई। जो कियो शेष किरण्यां ऊं कियो बाबो सूरज ताप्यो। ताप्यो। तांबा बरणी धरतरी होगी। होगी। और 900 नदियां को कियो नीर सूखगो। हाँ। पण कियो बी जमाना में कियो एक नई बात देखी। हाँ। कियो कसी? हाँ भाई, बताओ। कियो मैंने ई कुमेर कुंड को पाणी सूखेड़ो कदी कोनी देख्यो। ओ, कोनी सूखेड़ो कदी। पण बी माळा सपना आळी बात में कियो कुमेर कुंड में बूंद ही कोनी। ओ, सूको ही पड़्यो। आ माळी कियो कुंड सूखगी। हाँ। जको कियो भगवान, मने लागी कियो पछे तिस। तिस लागी गाढ़ी। अर तिस लागी तो याण की लागी, जको कियो जीवड़ो जासी। जासी, वो तो देह जाई पूरी। कोई कियो थोड़ा घणा सांस रिया भगवान। हाँ। कियो पछे? हाँ। कियो पछे भगवान, एक थोड़ो सो सपनो और है जको थे सुण ल्यो। ल्यो। बहुत बढ़िया काम करो यार। हाँ, आजो, आजो हीर जी। हाँ, दिन में आजो यारो, जरूर आजो। आज बहुत ज्यादा दे दी टेम, 2:30 बजा दी लाई। बहुत, बहुत करे। हाँ, घूम आओ तो। हाँ, दयो बार। हैं? जरा एक कड़ी और घुमा दो, है ना? हाँ। पांच बिच्छा वो एक बोडल देखी, हे जी जी, आहा। हे पांच बिच्छा रे एक बोडल देखी, हे जी जी, आ। ए डचा पे खोदे, ए तो पेट भरे वो। ए एक एक चूसो तू ले ले रे कुमेरा, हे जी जी, ए। ए तो पेट भरे वो, एक एक चूसो तू तो ले ले रे कुमेरा, ए जी जी, ए। ए भूख तिस को थारो कारज सरे वो, मंडप मंडाण बीरा दूसरे नड़वो, हे जी जी, आहा। ए भूख तिस को थारो कारज सरे वो, मंडप मंडाणे हे दूसरे नाणा, हे जी जी, ए। इया, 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 इया। आवे मारो साहेबो बीड़ी पड़्या वो। इया, इया, इया। श्री वो कृष्ण रे पांडवा का प्यारा वो, हे जी जी, हाँ। भगत और भगवान की जय हो। पछे कियो, हे भगवान। हाँ। बी कियो, बाजते के रंग कियो बा धरती होगी। हाँ जी। जको कियो रूंख राय है ना जको बळगा। ओ काळू सूगो पूरो ही। हाँ। हाँ। मामूली मामूली कियो कोई जड़ां जड़ां हरी, कोई दोबड़ी सोबड़ियां की रां की। हाँ। बाकी ऊपर हूँ कियो साफ होगो पाटियो। जणा पछ कियो पांच बीछा एक बोडल देखी। देखी। जो कियो पांच बीछा भी के लेर, अर कियो कणाई तो कियो बींका दूध चूक रिया, कियो पांचूं बच्चा। अरे। अब कियो मन कियो कुमेर जी। हाँ। अब धूणा पर बैठ्या रहो जां तो कियो थे जाणो। हाँ। अर पाणी की बूंद ही कोनी है कियो धरती पर। ओहो, कोनी। अर थे आर कियो एक दो बोबो थे ही चूस ल्यो म्हांके रळे। हाँ, आराम मजा तक गई। हाँ। जो कि हे भगवान, कियो मैं देख्यो भाई, ईंका कुण बोबा चूके कियो। हाँ। जणा कियो जी कुमेर जी। हाँ। थोड़ा आगे पानी डाल दो। हे भगवान। हाँ। मन कियो घिरणा आयगी। ओहो। पछ कियो बे रेत के मांयनूं कियो 3-3, 4-4 फुट, 2-2 फुट। हाँ। कोई डचा बा, मान ल्यो को, हाँ, थोड़ा घणा कोई चूसा कां का। हाँ। तो कियो बण चूसा, थोड़ी थोड़ी अम्मी जो कहे, बे कियो भाई म्हांकाला ऊठेड़ा थे ही चूस ल्यो। अरे। कियो पछ कियो नहीं साहब भगवान, कियो मैं तो ये सोच्यो, हाँ। भाई ऊठेड़ा चूस चूसर कता काळ काढां। हाँ। जणा कियो जी थाने आ याद है की? हाँ। भाई बा पांच बीछा बोडल है जकी ई जलम में कांई है? हाँ। बे कुमेर जी कियो मैं बताय तो द्यूं। हाँ। मन ओळ तो पीवे। अरे। पण कियो फेर नाराज हो जाई कियो। वाह जी। कियो नहीं, बता दो थे तो। हाँ, कह दे थे तो। कियो ए पांचू पांडु है ने? हाँ। ए आ बे पांच बीछा। ओ, ए आ उचरिया बे। हाँ। हाँ। अर कियो आ माता कुंता है ने? ओ। आ पहला का जलम के मायने आ ही कियो। आ ही मेन। जणा कृष्ण भगवान तो कोन बोल्या। हाँ। अर कृष्ण भगवान तो कोन बोल्या, राधिका जी के कहे, माता कुंता। हाँ। हे पांडवां। हाँ जी। थे तो कियो साइड में लाग जाओ कियो। ओ, साइड में जो। तो राधिका जी बड़ा राजी होया। हाँ। कियो देखो भगवान ने जका कियो खट ल्याता, कांई बात खुलाई है कोनी। ओहो। कांई सारा हूँ। वाह जी। ए तो म्हारा अभिमान बण्या फिरां। हाँ। कोई के नीची नाड़ी कोनी करां कियो। वाह जी। अब बाने कियो पांडवां कांई। हाँ। थाने याद है कि कियो हाँ, बी टेम तो आ ही हुई जी कियो म्हां में। आई हुई। कियो जणा कांई। हाँ। ए कुमेर जी। हाँ। और कांई देख्यो सपना में? कियो थोड़ो सो और देख्यो कियो। कियो बताओ देखां। ए हाँ। एक जोगी रे मैं ऐसो देख्यो है, हे जी जी, हे। ए जाम सेके ओ पेट भरे वो। एक एक टुकड़ो तू ले ले रे कुमेरा, हे जी जी, ए। ये हो। ए भूख डिस्को थारो कारज सरे वो। मंडप मंडाणा, हे तू सैनाणा, हे जी जी, ए। ए भूख प्यास को थारो कारज सरे वो, मंडप मंडाणे, हे तू सैनाणा, हे जी जी, ए। भक्तों और भगवान की जय हो। अब केवे। हाँ। हे भगवान, इता में क्यों एक साधु और कणाई उन्ने पड़े, कणाई उन्ने पड़े, कणाई उन्ने पड़े आयो। हाँ। अर वो जियां ही पड़े। हाँ। अर जियां ही क्यों बीकाली चामड़ी है ने। हाँ। जको बी बास्ते में पड़ता ही टुकड़ा पड़ पड़ा नीचा। वाह जी। जो बे नीचा पड़ा बी बास्ते के रंग जको बो बाने पाछा चूसो। अच्छा, खुद ही। हाँ। हाँ। तो मन क्यों हो कुमेर जी? हाँ। क्यों एक टुकड़ो थे ही चूस लियो क्यों? ओ, ले लियो का? थोड़ो घणे अम्मी आ जाए ने, क्यों पाणी की बूंद ही कोनी है। वाह जी। जणा क्यों भगवान, मन तो घिरणा आयगी क्यों। ओ, सूक आयगी। क्यों ई जलम में जाणो कि थे कुण हो? हाँ। क्यों जी, ई जलम में तो भाई बात क्यों मैं बताए तो देऊं, पण क्यों बात माड़ी हो जैसी, क्यों बता दो। हांसी करशो थे। क्यों बी समय में तो ए शंकर भगवान की ओळ पीवे। हाँ, शंकर भगवान है। हाँ। हाँ। तो शंकर भगवान है। हाँ। तो चारूं जुगां के मायने शंकर भगवान का मतलब बहुत बारी शरीर हुग्या है तो। ओ, कई बार जन्म मरण हो। हाँ। तो केवे, क्यों काई शंकर भगवान, क्यों जी बी टेम तो आई होगी क्यों। हाँ। तो क्यों कुमेर जी और कोई सपनो आयो? हाँ। क्यों आयो, थोड़ो सोक और आयो क्यों। आयो और आयो। क्यों शंकर भगवान थे ही बा पांडवां कने बैठ जाओ क्यों। थे बांकर लड़ाई हो जाओ। हाँ। हाँ। जे राधका जी मन में विचार करियो। हाँ। क्यों देखो बड़ाई तो करी। हाँ। पांडु। हाँ। अर क्यों ए आपणी बराबर बैठा आग। हाँ। शंकर भगवान अर यां। ए तो भगवान तो क्यों सब ने रले ले लिया। अरे। हाँ। जणा क्यों माटो, कई बात है। तगड़ो है काम तो क्यों देखां और देवां ध्यान। हाँ। सिगरेट दे दो हमने। लो नहीं, लो, ले लो। तो काई देखां कुमेर जी। हाँ। एक छोटी सी बात और बतावा, देखां काई बातां बणे है। हो जी, एक जोगी रे मैं तो ऐसो देख्यो रे। ओ एक जोगी तो मैं तो ऐसो देख्यो रे। क्या बात है। टप टप जिकी चा में झरे रे, एक लबर को तू तो ले ले रे घुमेरा रे। ये टप टप जिकी चा में झरे वो, एक नंबर को तू तो लागे रे घुमेरा रे। ए भूख जिसको थारो कारज सरे रे, मंडप मंडाणा दाता तू सैनाणा रे। ओ भूख जिसको थारो कारज सरे रे, मंडप मंडाणे रे तो तू सैनाणा रे। अरे मारो साहेबो भीड़ पड़्या रे, श्री रे कृष्ण ये तो पांडवा का प्यारा रे। अरे आवे मारो साहिबो भीड़ पड़्या रे, श्री कृष्ण ये तो पांडवा का प्यारा रे। बोलो सांवरिया सेठ की जय हो। अब केवे, एक जोगी दाता मैं ऐसो देख्यो। हाँ। हाँ, टप टप जिकी चा में झरे। झरे। एक बी टेम के मायने के एक दौड़ेड़ो उने भागे र उने भागे र गयो, कणाई पगां कनूं चलू भरे रात लोयां की। हाँ। अर क्यो खुद पीवे क्यो। ओहो, खुद ही। खुद का शरीर की। हाँ। क्यो चामड़ी कोनी की, क्यो चामड़ी तो बळगी क्यो। ओहो, काए कोनी हुई के तो। अर रात लोयां रे पड़ा क्यो। ओहो। जो क्यो कदा जको ने कठूं पीवो और कद कठूं पीवो क्यो। हाँ। फेर क्यो फेर मन हेलो पाड़्यो के कुमेर जी। हाँ। पाणी आणी क्यों ही कोनी है, नीचे आ जाओ, क्यो मने थोड़ो चाट ल्यो चारूं मेरूं क्यो। हाँ। वाह जी, वाह जी। राबड़ी है आगे। तो क्यो भगवान, अब बयान का शख्सां ने क्यो, मैं तो क्यो गाडो निमन को ही होगो। हाँ, वाह जी। हर वास्ते के रंग क्यो बा रेत उबली। हाँ। अर तावड़ा पड़ेर क्यो रूंख राय सब बळगा अर क्यो हालत खराब होगी मिनखां की। वाह जी। क्यो थाने याद है कि क्यो ई जलम में बे कुण हो सके? हाँ। क्यो ई जलम के मायने क्यो बे बिरमा जी की ओळ पीवे क्यो? बांकी ओळ पीवे? हाँ। बिरमा जी क्यो साहब बी टेम तो आई होगी क्यो? ओ, मामा तो आई हुई। हालत होगी क्यो खराब। तो क्यो थे ही बठीने लाइन में लाग जाओ क्यो? ओ, शंकर भगवान वाली में। अबे खाली कृष्ण भगवान बच्या। हाँ। और क्यो कुमेर जी फेर काई देख्यो। हाँ। क्यो फेर भगवान क्यो देखता देखता के एक कोई तूफान आयो क्यो। ओ आंधी आई झचार। हाँ। धूल भरी आंधी। तो देखो कुमेर जी और कांई बतावे है। एक समा में दाता पवन बाजी हे जी जियो। हाँ। एक समा में दाता पवन बाजी हे जी जी। अरे वाह भाई निरंजन। ओ गिरी मेरे ए पाखाण भिड़े वो। उतरे खंडा सूं उठी रे बादली हे जी जी। उतरे खंडा सूं या तो उठी रे बादली हे जी जी। ए बाबा जल विस्तारी कर्यो रे। मूसळ धारा बाबो इंदर ओलर्यो हे जी जी। हे बाबा जल विस्तारी कर्यो रे। मूसळ धारा बाबो इंदर ओलर्यो हे जी जी। शिवाजी महाराज, क्या बात है। अरे दूजी धारा के वो नीरी अड़े वो। मंडप मनाणे दूसे नाणा, हे जी जी, ए। हे दूजी धारा के नीरी अड़्यो रे। हे मंडप मनाणे दूसे नाणा, हे जी जी, ए। हाँ, हाँ, महाराज। भगत और भगवान की जय हो। अब के है? हाँ। एक सभा में पवन बाजी। बाजी। अर गिरी मेर पाखां भिड़े। भिड़े। पछे कियो भगवान, वो अचानक ही तूफान आयो। आयो। जो बी तूफान के मायने बड़ा बड़ा डूंगर भाखरे जो यान का भिड़्या, उनका उनर, उनका ओ लागी टकरां। अर बी तूफान के मायने कियो पछे एक बादली उठी। उठी। हे भगवान, बा बादली कांई एकदम सूं कियो, ए छांटा कोनी पड़ी कियो। ओहो, जचा रे ओलरियो। मूसळधारा ही पड़्यो कियो। हाँ, जालो नालो ही खोल्यो। और हे भगवान, धूजी तारा के नीर अड़्यो। अड़्यो। पछे कियो, भगवान मैं ये सोच्यो। हाँ। भाई कुमेरा, अब बरसात तो हुई गी। हाँ। जो धरती पर पाणी पाणी हो गयो, जो पाछो कियो, नीचो कांई उतरनो है। हाँ। ऊंचो आसी जणा ही पीस्यां कियो। वाह जी। जणा कियो देखो, म्हारी कुमेर कुंड भरीज। हाँ। अर कियो गोडां ऊं नीर आय गयो। आयो। फेर कियो कड़ियां तक नीर आयगो। हाँ। फेर महाराज मैं बैठ्यो जको छाती तक नीर आयगो। आयो। हे भगवान, मैं ये सोच्यो कियो अब पी लेस्यां। हाँ। अब वो तो मिनट में ही कियो म्हारे ऊपरों को निकलबा लागो तो भगवान कियो मने ऊभो होणो पड़्यो। हाँ। ऊभो होणो पड़्यो, फेर ही पाणी चढ़बो करियो। हाँ। जा कियो भगवान, मैं तो बड़ला पर चढ़गो पछे। ओ, ऊंचो चढ़गो। बड़ला पर चढ़गो, जो ऊपरली डाली एक। हाँ। बी पर जार चढ़गो, फेर भी कियो बड़लो तो पूरो डूबगो। हाँ। ढाई पत्ता बड़ला का दिख्या कियो। वाह जी। अब मैं सोच्यो कियो जीवड़ा, इयान की महाप्रलय में अब कुण बचासी? हाँ। आ हालत होगी कियो भगवान। वाह जी। कियो फेर कांई हुयो? हाँ। कियो फेर एक मगरमच्छ आयो। मगरमच्छ आयो। वो मगरमच्छ आर कियो कुमेर जी, कियो माली पीठ पर बैठो जल्दी। ओहो। हे भगवान, मैं बीकी पीठ पर बैठ्यो। हाँ। तो मैं ये देख्यो भाई मगरमच्छ पर बैठ जावां जणा तो काऊं डूबां। हाँ। नहीं ले ली। जो कियो भगवान वो तो 1 मिनट लागी। हे कृष्ण भगवान, 1 मिनट में कियो पूरी पृथ्वी का चक्कर काट दियो। हाँ। अर अठे ही ले आई, अर मने कियो उतरो। पाछो उतरो। हाँ। हाँ। अर अभी मगरमच्छ ने कियो कि यार मगरमच्छ, काते ही तो तू मने बैठायो। हाँ। अर काते ही तू मने उतारे। हाँ। जे कियो वो मगरमच्छ मने आ कियो कि हे भगवान, एक समा म्हारे पर भार चढ़ायोड़ो हो थांको। हाँ। जो आज कियो वो पाछो उतारियो हूँ। जे कियो मैं पूछ्यो भाई, मैं भार कां पर चढ़ायो? हाँ। कियो थे तो बैठ्या तपस्या में, अर कियो म्हारी मकड़ा की जूणी। हाँ। जो कियो थांकाला कान के मायने आराम हूँ कियो मैं जूणी काट ली कियो। हाँ। पूरी मकड़ा की जूणी। वाह जी। थे जाग्या ही कोनी कियो। वाह जी। तो बी टेम को उजातरो हो, तो आज भगवान कियो ई महाप्रलय के मायने थाने च्यारूं मेर घुमा दिया। हाँ। अरे कियो अब उतर जाओ, डूबो तो आज कोनी कियो। हाँ। भगवान कियो मैं पाछो बी बड़ला पर, बी डाला पर ऊभो हुयो। हाँ। ऊभो हो रिया सोचबा लाग्यो, भाई देखां अब काई हुसी, काई हुसी, काई हुसी। हाँ। इता ने कियो देखो, थोड़ो सो सपनो और है कियो। हाँ। तो काई देखो कुमेर जी, थोड़ो सो सपनो और है जो बतावे। बतावे। फिर काई देखां बात बणे। निचला डाट लीजो। पुरानी मतलब। निचला। अब तो होगी, तो अब तो पूरी होगी। सही है, दो लकीरां अब तो पूरी होगी, मैं चाय पी ल्यो और तो ये सबदां मार्या मर गया, सबदां छोड़्यो राज। जो जो शब्द पिछाणिया, भोग्यां का सरगा काज रे। जय हो। कौन जगावे ब्रह्म को? कौन जगावे जीव? कौन मिलावे सुरत से? प्यारा, कौन मिलावे पीव? अरे बीरे जगावे ब्रह्म को, ब्रह्म जगावे जीव। जीव मिलावे सुरत से, आ सुरता मिलावे पीव। जय हो, जय हो। ए आज दाता तिरतो तिरतो रे एक आयो रे पालणू, हे जी जी, ए। ए फिरतो फिरतो ई के आयो रे पालणू, हे जी जी, आ। ए पालणा में बाळो एक बिलम करे वो। आळस मोर बा म्हारी रे उबासी, हे जी जी, हाँ। पालणा में बाळो बिलम करे रे, आळस मारे ओ म्हारी रे उबासी, हे जी जी, आ। जो, जो। ए पूरा पाणी कोई रे गमन करे वो। इया, इया, इया। मंडप मंडाणा, ए दूसरे नाणा रे, हे जी जी, आ। ए पूरा पाणी को गमन करे रे, मंडप मंडाणे, हे दूसरे नाणा, हे जी जी, आ। या, बस है महाराज, क्या बात है। जाओ। ए आवे म्हारो साहेबो बीड़ी पड़ावो। श्री रे कृष्ण रे पांडवां का प्यारा, हे जी जी, हे। विष्णु भगवान की जय हो। के भगवान। हाँ। पछ कियो, कुछ समय ज्यादा कोनी हुई। हाँ। मैं यां सोच्यो भाई, ओ पाणी कद सूसेलो और काई हुसी, आपां कठे रेस्यां। हाँ। हे भगवान, कियो मैं तो यां सोची। हाँ। इता में कियो एक पालणो आयो तिरतो तिरतो। आयो। बी पालणा में कियो एक छोटो सो नान्यो सूतो। सूतो बाळो। हाँ। हाँ। हे भगवान, कियो पछ मैं बियां सोचबा लागो के रे यार, ई नान्या को ई तो कोई धणी है एक। हाँ, ई कोई भगवान है। पछ कियो वो कने सी आता ही कियो आळस में और एक ही उबासी ली। हाँ। जो वो पाणी का हेठा कम पियो कियो। वो पूरो पीगो वो तो। हाँ, कियो वो बाळो हो गयो पछ बड्डो। बड्डो हो गयो नरो 18-20 साल। अजी कां के 18-20 साल, कोई गिणती कोनी जी शंकर जी, कोई अनुमान ही कोनी। हाँ, बेजा हो गो वो तो। तो भगवान कियो, कोई कियो पूरी धरती पर ही उगो वो तो, और पछ कियो। हाँ। वो पाणी कियो वो तो बाळो पी गयो। और अब बी मुंडा को आकार ही कोनी रियो। ओहो, नरो बड्डो हो बीको तो। और धरती र आसमान मते ही बणगा कियो पाछा हाजी यही। हाँ। पछे कियो जी बीकला मुंडा के मायने पछ कियो मने ने बहुत आइटम दिख्या कियो। ओ बेजा दिखी चीजां। कियो काई काई देख्या? हाँ। कियो जो बताऊं कियो? हाँ। वाह जी, वाह जी, जो बादशाह पोपट जी। क्या बात है। अरे ओ भाई निरंजन, क्या बात है। अरे वाह भाई प्रेमी सज्जनों, आ आडी टेढ़ी, हाँ। ढोलक को ठेको। जाओ। अर एक जीवन जीव को नाव। हाँ। मतलब छोटो सो एक नान्यो। हाँ। निरंजन लादड़िया। वाह जी। अरे वाह भाई, ई उम्र के मायने देखो, हाँ। कितो शानदार ढोलक को ठेको लगावे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ए 12 किरोड़ में शिवजी देख्या है। ए जी जी, ए। हे 12 किरोड़ में तो शिवजी देख्या, हे जी जी। 80,000 बिरमा ध्यान धरे वो। आया रे कान जी हे, हे जी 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 हे। हे 80,000 बिरमा ध्यान धरे रे। हरिजो। ए शेष कान जी आया रे गोपियां, हे जी जी। यो। और म्हारे सहयोग में हाँ। शंकर जी नावां से जाओ। और हरि जी विया है तो कुचामण का ही, पण नावां से ही लगा दिया ने। हाँ। और पूरो सहयोग। हाँ। भजन सुणबा में, आनंद लेबा में। हाँ। देवादास जी महाराज। जाओ। सांगलिया की धूणी का। जाओ सांगलिया धूणी की भाई। हरिओम सांगलपति दरबार की जय हो। अलख निरंजन। और आज के विशेष कलाकार हाँ। पोखराम जी कुमावत हाँ। और तिलोक कुमावत कुचामन से। जाओ। हे अनहद मुरली की टेरी पड़े वो। हे थारा पगल्या की ओळ देखता है, हे जी जी जी, हे। हे अनहद मुरली की टेरी पड़े वो। ए थारा पगल्या की ओळ देखता, हे जी। जियो, जियो। क्या बात है। ए घर घर नी आया ने क्यों रे फिरे? दोय कर जोड़ रे कुमेरो योगी बोल्यो, ए, ए जी जी जी, ए। या भाई। साफ सुंदर, हाँ। मधुर जाओ। आवाज, हाँ। Sound system. जाओ। रामापीर साउंड, हाँ। कुचामन सिटी। जाओ। आवे मारो साहेब भीड़ पड़्या वो। देवो, देवो, देवो। श्री कृष्ण रे पांडवां रा प्यारा है। महादेव की जय हो। तो भगवान की दया हूं केवे। हाँ। के हे भगवान, बी बाळक का मुंडा के मांयने थाने ध्यान है, मने कांई कांई दिख्या? ओहो, के दिख्या? तो कियो कुम्हेर जी, हाँ। कांई कांई दिख्या? हाँ। अबे राधिका जी सुणे। वाह जी। कियो 80,000 तो बिरमा बैठ्या बठे। ओ 80,000। हाँ, पछे कियो वो बाळो बड़ो होगो। हाँ। अर या धरती आळी जियां कियो वो तो आकार ही कोनी कियो। वाह जी। 80,000 बिरमा देख्या, 12 करोड़ सिंभू ध्यान धरे। रे। अर पछे कियो सहस गोपियां की साथ आया कान्हजी, अर अनहद मुरली की टेर पड़े। पड़े। फेर कियो कृष्ण भगवान मुरली बजाता आया। हाँ। है सहस गोपियां की साथ। वाह जी। जै कियो कुम्हेर जी और? हाँ। भगवान और तो ठीक ही है। बढ़िया ही है। पण कियो बी बाळक का चरण देखूं के। हाँ। जब ताळा पगलियां की ओळ पड़े। पड़े है। हाँ। पण मन बताए कियो दो कर जोड़ कुम्हेरो योगी बोलियो, अरे घर घर लिया ने क्यों फिरे? फिरे। मन अत्ती बता दो भगवान। वाह जी। थाने खुद ने ठा हो के भाई ओ इयान को मामलो हो जा, आने काती लेवा आते सके। वाह जी, वाह जी, जाओ। हे भगवान, आप घड़ो औरां ने बूझो। बूझो। तो राधिका जी के मन में समझ में आई रे, कियो आपां ने तो ठा ई कोनी। हाँ। ए तो झूठा ही बड़ा बण बल्या। वाह जी। जरा के आवे मारो साहेब वो भीड़ पड़िया, भक्ति रे काज भूप नर अड़िया। अड़िया। तो कुम्हेर कथा की कथा है, जिकी अठे संपूर्ण हुए। वाह जी, जाओ। बोलो विष्णु भगवान की जय हो।